नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरुनि सिलसिलो जारी है। हिन वक़्त किपरो मां ख़बर ॾींदा हलूं त 3 ॾींहं अॻु किपरो जे खोड़ी ॿेले में DFO किपरो मुमताज़ मजीदाणो फॉरेस्टर दीन मोहम्मद कुंबर खे मुबैना अगवा करे तशद्दुद करण वारे वाक़े जो केस फॉरेस्टर दीन मोहम्मद कुंबर जे फरियाद ते आफ्ताब शाह, बाबू शाह, अली नवाज़ शाह समेत 4 नामज़द 16 अणॼातल माण्हुनि ख़िलाफ़ किपरो थाणे ते दाख़िल करायो वियो आहे, जंहिंमें फरियादी ॼाणायो आहे त हू ॿेले जी ज़मीन विज़िट करे आया पे त खेसि यरगमाल करे अगवा करे सख्त तशद्दुद निशानो बणायो वियो। हिन किपरो थाणे ते इलाज लाइ लेटर वठी तालका अस्पताल किपरो में इलाज लाइ दाख़िल थिया, जिते वधीक इलाज लाइ डॉक्टरनि हैदराबाद रेफर कयो, जितां इलाज बाद अची हिन वाक़े जो केस दाख़िल करायो वियो। SHO किपरो मूजिबि वाक़े जो केस दाख़िल कयो है, वधीक जांच जारी है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।